हम शिवा कुमार रउआ लोगन के गोल लागतानी। हम रउआ लोगन के बीच में एगो कविता प्रस्तुत कर जातानी जेकर नाम कलयुग ह, जेके उदय शंकर प्रसाद लिखले बानी। धधक धधक अब धधक रहल बा, चिंगारी अब भड़क रहल बा। लोगन में बा फूटल गुस्सा, अब त जान हर तड़प रहल बा। धधक धधक अब धधक रहल बा, कहीं आवाज और कहीं धुलाई। धरती पर अब लाली मछाइल, जान प्यारा है सबके भाई। फिर काहे के गुस्सा आइल, धधक धधक अब धधक रहल बा। पहिना बा कवनो लेखा जोखा, भाई के ना भाई होता। कोख में भी अब बेचल जाता, ई जग में काहे ऐसन होता। धधक धधक अब धधक रहल बा, केहू चोरावे बेटा बेटी, केहू से केला मौत के रोटी। हर घर में अब दुख भर आइल, कैसन बड़का कलयुग आइल। धधक धधक अब धधक रहल बा, चिंगारी अब भड़क रहल बा। लोगन में अब फूटल गुस्सा, अब त जान हर तड़प रहल बा।